प्रणाम करो ना, जेकर माध्यम से आज मैं अपने मन कर इस सिया भुइया में खड़ा हूँ। साथ ही हमर धर्म अगुआ दादा चितरंजन उराव, बहिन जोसफिना उराव, दुर्गी उराव, अनीता उराव और बैजनाथ उराव, मंगूदा, साथ ही जगन हम नहीं जाना थी नाम, लेकिन सब बड़ छोट सब धर्म प्रेमी मन के मोर दन से हार्दिक जोहार, जय धर्मेश। आज मैं ई ठाव में आए के बहुत खुश हूँ और उमन के भी मैं धन्यवाद देवे के चाहो ना, जेमन ई बीज के धर्म कर बीज के ई जगह में बुने ले बोला लाए बुनवैया के और बुने वाला के भी मैं अपने दर से बहुत बहुत धन्यवाद करो ना, प्रणाम करो ना। आज जे लेखे इमन धर्म कर बीज के ई गांव में लाइन है, ओहे लेखे ई बीज के घर घर में फैले कर जरूरत है। आज हमरे ई ठाव में जे लेखे आही ओहे लेखे हमरे चाहब कि ई जाला माई कर आशीर्वाद हर घर में होए के चाहिए। अपने मन के पसंद रखेगा, अगर रखे तो कोई बात नहीं, लेकिन एक दिन कान खोल के अपने मन के सुने कर जरूरत है। आज हिया हमरे चरण राखी तो उ झंडा जरूर हर घर में होवी, यह हमरे आशीर्वाद देवती। अपने मन देख होवे सेमर कर बीज गोटा राइज में फैलेला, ओहे लखे आज सरना माई कर आशीर्वाद और शक्ति पूरा देश में, राज्य में और एक एक घर में होवी। ई हमर नहीं, माई कर आशीर्वाद से हम अपने मन के संदेश देवे चाहिला। भाई बहन मन रौरे मन चाहत ही चाहे नहीं चाहत ही, लेकिन रौरे मन के माई चाहत है, जेकर चलते आज ई गांव में उकर बीज बुनाए चुके और बीज बुना है तो निश्चित तौर पर कर बीज का असर हर एक एक घर में पड़ी। बीज बुने वाला जोसफिना और चितरंजन दा और आज पछलगू बन के हम मनीता और बैजनाथ राव और इतना इतना धर्म प्रेमी मन अपने मन के जगाए के ले आई जा है और आही तो जरूर जगाब हमरे। हे मोर भाई बहन मन, आज हमरे नाना प्रकार कर काम से भटकी, हमरे एक बार भी अपन धर्मेश माँ चला आदि शक्ति के याद नहीं करीला। और आज हमरे कहिला कि हमरे बहुत कंगाल है, गरीब है। कंगाल और गरीब कोई न खा मोर बहन मन, सबके जागे कर जरूरत है और जाने कर जरूरत है। आपने मन कर के तो देखा, हर दिन हर रात माई कर सेवा ई नहीं कि फूले प्रसादी से करा, तीन टीपा पानी के तो दे के आशीर्वाद मांगा। आज हमरे के खो दे रखी तो हमरे के कर से मांगो, तो हमरे के देवे कर जरूरत है। और का चीज देवे कर जरूरत है? माई आज हमरे के सुंदर धरती में जन्म देले सेले हमरे तो के कोटि कोटि धन्यवाद करीला और प्रणाम करीला। हमार जगन तो कुछो न खे, लेकिन बस तोर आशीर्वाद स्वरूप इस शरीर से हम तो के तहे दिल से धन्यवाद करीला। बस इतना कह के तो देखा, रोज दिन सबसे पहले बिहान उठ के तोरे मन बाबा धर्मेश माँ चला आदि शक्ति के प्रणाम करके देखा और अपन घर में चमत्कार के देखवा। हमरे मन खुद माई है कि छुआ नहीं कांदेला तो हमरे दूध नहीं पियला, पियला नहीं, कांदे कर इंतजार करीला। तो आज हमरे माँ से मांगब नहीं, धर्मेश के कुछ बताव नहीं, तो वो हमरे के कैसे देवे और क्या देवे? भाई बहन मन हमरे कर जन्म करम माँ चाला ई लेते है कि हमरे इस संसार में जे लेखे आही ओहे लेखे कुछ करे कर जरूरत है। और का करे कर जरूरत है? माँ के धन्यवाद करे कर जरूरत है, प्रणाम करे कर जरूरत है। इतना सुन अपने मन हर घर में कर के तो देखा पहले, उकर बाद में क्या शक्ति क्या भक्ति क्या ताकत हिम्मत मिली उ तो अपने मन महसूस करवे। आज राम भाई और रीना बहन के 21 दिन का उपवास माए कैसे देलक, उमन जागले उमन खोज ले, तब आज उस शक्ति के महसूस करेले माए उकर घर में शक्ति रूप लेके आलक और उके उपवास देलक प्यास देलक। 21 दिन का उपवास में उके देखा उकर जीव जहान ठीक है नी, ई कौन सा शक्ति उके ठीक रखलक? माए बाप भाई बहन हमर नन्हे मुन्हे छुआ बन उके जाने कर जरूरत है। आज हमरे अगर मानव शरीर पाए के व्यर्थ ही चल जाओ तो बहुत दुर्भाग्य कर बात है के वैसे तो जन्म लेके संसार में सब जीव जंतु कीड़ा मकोड़ा भी आए के चल जाते, तो हमरे के माए धर्मेश ओहिले मानव जन्म दे है? बिल्कुल नहीं। हमरे के जाने कर जरूरत है। खाना पीना सो जाना ये काम तो पशु समाना, क्यों देह मनुज की धारी हरि भजन बिना सुख नाही कहला कबीरदास। काले कही है हमरे के कुछ करे खाए संसार में, नहीं तो जी रखे आही और वैसने खाली हाथ चल जा। हमरे गाना गावीला जिया कालो बारी नेहू संगे मला कालो इंद्रा कालो संगे बस धर्म और करम कालो। तो हिया हमरे का के पटरेक में लागल है, हमरे के धर्म कर साथ में प्रचार करे कर जरूरत है, एक एक आदमी के जगाए कर जरूरत है। जे मन के माय कर अनुभूति मिल चुक है, महसूस कर चुक है, वो और आदमी के जनवाए कर जरूरत है। जैसे आज हमार धर्म अगुआ भाई बहन मन जनवात है और घर घर गांव गांव राइज राइज जाए के प्रचार करत है, हर अपन काम धंधा के छोड़ के ओहे लिखे जेके इस शक्ति के महसूस हो है उके जगाए कर जरूरत है और जनवाए कर जरूरत है। नहीं तो फिर हमरे का करब, खाली हाथ आही और खाली हाथ चल जाब। सेले मैं तो कहे चाहू आज हमरे के धर्मेश कर पूरा में जाइला तो लिस्ट बनाइला बड़का बड़का का करे ले कुछ मांगे ले, मोके धान देवे, मोके कपड़ा देवे, मोके गाड़ी देवे, मोके कुछ देवे, लेकिन हमरे धर्मेश ले और माँ चाला ले क्या देवीला? हमरे के फर्क नहीं बनेला कि कुछ हमरे देवी तो क्या फर्क बनेला? बस माँ तो के हमरे लाख लाख शुक्रिया कहिला और धर्मेश बाबा तो के हमरे धन्यवाद देवीला। आज जे मानव का शरीर सबसे उत्तम जीव हमरे के देले ई धरती में, ताकि हमरे इतना सुंदर खाती पिया थी रहा थी पिंधा थी ओढ़ा